ये तो ब्याह हो गया, ये भी तेरे माथे में तोड़ी पड़ रही है। के बात है, सालियां ने धमका दिया के? मेरे क्यां में तोड़ी पड़े थी माँ? बेरा, अठ ले ना। हाँ, ले, ले, ले। मैं तो राजी हो रहा हूँ। अच्छा। ब्याह हो गया मेरा। ले, सोला पां धर दे। तू रुक जा, पहले इसने धर लेने दे। चल। चलो बेटा। मन्ने सोला धरना था के माँ? कोई बात ना, तेरा तो घर है, तू तो किसे तरियां जा। मेरा टीका कोन्या करे के? करूंगी ना, माथे पे भी और गुद्दी में भी। मेरा गलती एक बार भीतर आ, तेरी गलती हो रही है, उन्हें सुधारूंगी। आजा। के बात होगी भाई इसी? के सौदा है यो? सौदा के हो था? छोरा ब्याह है, बहू आगी। और वा तीसरी, वा कौन है? वा तने बेरा तो से, साली से संदीप की। के बात है? चाचे, ताऊ, भाई, के मना था के? छोरी गैल आया करें। तो फिर पहले इस बात की खोल हुई थी, वो बुढ़िया ने साफ कही थी, अक मेरी छोरी की गेल्यां शालू जागी, अर जब इन्हें न्यू लागेगा कि हाँ इसका बस लिया अर या सेट हो ली, पाछा अपने घरां उल्टी आ जाएगी। हम फद्दू हाँ, म्हारे दिमाग में किमे लिख रख्या है के? तो हैं? फिर तू न्यू बता, जब उसने खोल करी अक या इसकी गेल्यां जागी, तो तने यो रिश्ता करया क्यों? तो मने हैं? नाक कटाण ताई के? तो तेरे ती बताई तो थी सारी बात है, जब ना बोली तू। हाँ, बताई थी, पर मन्ने न्यू ना बेरा था, तू कोई अमल ना करेगा। मन्ने जब भी धमकाया था तू, अक ले इस बात ने समझा लेगा, सुलझा लेगा, पर तन्ने एक भी काम नहीं करया। आखिर में या आ गई घरां। तो आगली ने फेरा के ऊपर साफ कह दी थी, अक मेरी छोरी की गेल्यां शालू जरूर जागी, अर नहीं तो मैं इसने भी नहीं जाण दूंगी। मैं के करता, मन्ने जीभ दाब ली न्यू सोच के, अक और के छोरे ने टोपी पहरा के कार में एकला बिठा के ल्याऊंगा। रिश्ते की टाल कर सके था, म्हारे छोरा में कोई कमी कोन्या, अक म्हारी ने कोई और बहू ना मिले, कोई छोरी ना मिले, समझ गया? अगर तू चाहवे ना, तो इस बात ने आड़े खत्म कर सके था। न्यू बता दे मन्ने, एक जवान छोरी और अपनी बाहण की गेल्यां उसके ससुराड़ में रहेगी, के बात? इब इज्जत कोन्या तेरे? कड़ै जागी वा इज्जत है, जिसके झंडे बांधता चाल्या करे तू? हाय रे मेरी इज्जत, हाय रे मेरी इज्जत। अरे तो फिर ठीक से, कोई ना, बालक से, रही रहेगी। भला उससे मेरी इज्जत ने के खतरा हो सके है भाई? खतरा है, खतरा से इज्जत ने। अरे तो के खतरा से? के चकला ले जाएगी या के अखबार जाए कोन्या। ओए होए, बिला के चकला ले जाएगी। मैं न्यू कहूँ या जाए कोन्या अड़े तै। और मैं या बात कती बर्दाश्त नहीं करूं अक या इस घर में रहवे। इसते बढ़िया है अपने इसने चालती कर दे। के कहूँ रिश्ता है? न्यू कह दूं, अक बोल बाली आड़े तर गोली हो जा, और उसकी गेल गेल पाछे पाछे या म्हारी बहू, और या भी चाल पड़ी, फिर के जवाब देगी पड़ोसियां ने? थोड़े दिन की बात से, डट जा, इस बहू का तलाक हो जाएगा। तलाक नहीं, या जमीन पे लाग लेगी, फिर अपने आप कह देगी, चाल। या चालना सिखाओगी, जमीन ने दिखाओगी के या? अक इनकी जमीन या है बेबे, आड़ै पां धरणा है, आड़ै हागणा, आड़ै मूतणा, आड़ै नहाणा है। या बताओगी के म्हारे घर में? हैं? थोड़ा मंदी बोल। मैं न्यू कहूँ, तू मंदा बोल। मैं तो ठीक बोलूं, जो बोलूं। मैं तो बोलता ही कोन्या। मन्ने अच्छा कोन लाग्या यो सांग, मन्ने तो दूसरे का बढ़िया कोन लाग्या करता, तन्ने तो यो घर में कर दिया। अरे साडू की साली की केस नहीं हो है। अरे अच्छा तो मन्ने भी कोन्या लागता, के रखे के कोन्या लागता, पर किसने करे ताज भी मैं ना लागती। तेरा तो नाम भी कोन्या लिया। अब मन्ने तेरी आंख्यां में दिख गया। मेरी आंख्यां में तो तू मन्ने तेरी आंख्यां में साफ दिखा है। अब तू किसके बारे में कहना चाहवे है? तो मैं आज तक कोन्या जानती। 30 साल टाट में दे रखे हैं मन्ने। अच्छा। तेरी गेल्यां। अच्छा। ठीक से, मन्ने तेरी रग रग तै वाकिफ सूं। अब तू कुण सी ढंग क्यूकर धरेगा? फिर? मेरे तै फालतू बहस करण की कोई जरूरत नहीं। अरे मैं बहस कोन्या करता, मैं तन्ने समझावण लाग रहा सूं। नई नई रिश्तेदारी से न्यू पैच नहीं बांधा करते, नहीं तो कहानी के के की के हो जाया करे से। ना समझाओ मन्ने, मेरी समझदारी छोटी कोन्या, पूरा घर डाट रख्या मन्ने। तो इस बहू ने न्यू कह दिए, इस घर में हिसाब किताब तै काम करे, ना तो घणा हवा में उड़ना मन्ने पसंद, और ना मैं किसे ने उड़ने दूं। और जो यो थर्ड पर्सन आ रहा है ना, इन्ने साइड देन टपा दे। माणस और माणस का बीच होता है, ना तो फिर है ना, तन्ने भी भूंडा लागेगा, और मैं ना चाहती कोई चीज तन्ने भूंडी लागे। आराम तै कहूँ हूँ। आराम तै कह है, जब सारे गाम ने आराम तै सुन गई तै। बाकी ठीक से तू कहे तो, मैं तो न्यू कहूँ, थोड़ा टाइम देगी ना, तो ये अपने आप इसने टोर देगी। घणे दिन ती अपने घर में को अपनी बाहण ने राख्या नहीं करता से। इस बात ने तू बेरा ना कद समझेगी, जिसी बेईमान आप से। उसा सारे देश ने। ना गाल बकै है के? गाल कोने बकता, मेरी के हिम्मत से, मजाल से मेरी, मैं तन्ने गाल बक तू बातां बातां में सब किमे कह जा है। मन्ने कुछ नहीं कही, जबकि तू बोलने लाग रही से। मन्ने तो तू चुप भी ना रहने देती, चुप खड़े खड़े ने भी न्यू कह दे, तू बहुत बोल रहा है। ठीक से, वो छोरे ने संभाल। गर्मी के मारे कती जी लिकड़न हो रहा है। सालू, सालू ए। हाँ जीजी। के कर रही थी? रोटी खाऊं थी। रोटी खाणी दिखगी तन्ने, नू ना दिखती कि मैं ड्रेस चेंज करूंगी? ओ जीजी, मैं आधे में उठ खाई रोटियां मैं ते। एक बात बता, अड़ै अलमारी में तो धरया तेरा बैग। अलमारी में धरया है? नौकरानी तू है कि मैं हूँ? इब अलमारी में तै जाके मैं अपनी ड्रेस खुद लेके आऊंगी के? हाँ, तो भूख लाग रही थी मन्ने। घर ते भी कुछ ना खा के चाली थी, काम में ही लाग रही थी। अर फिर तेरी सासू ने कह दी थी कि बेटा रोटी खा ले। यो ना, ऐरे गैरे नत्थू खैरे की सुणन की जरूरत ना है, कदे चाहे इतनी बनती हो, इस घर में बहू मैं हूँ, अर मेरी चालेगी, मेरी सुनेगी तू। कदे बड़ाइयां की भूखी लागती हो तू आगे आगे काम करण नै, अर उस सासू नै मैं तो ना दिखी, अक बहू भी गर्मी में मरण लाग रही, बहू भी भूखी होगी, तू बड़ी दिखगी। जीजी, एक बात बता नै, उड़ै तो मेरी बेइज्जती कराया करती, कम से कम आड़ै तो। अड़ै कुणसी न्यारी है तू? अड़ै छोड़ दूंगी के तन्ने? माँ नै नू ही भेजी होगी ना, अक मेरा ध्यान रखेगी तू, अक मेरा आगे आगे काम करेगी। तो भेज दे मन्ने उल्टी, मन्ने कोन्या रहणा आड़ै, तू रोज नू ही क्या खातर भेज दूं? अरे जबाड़ी पे मारूंगी मुक्का। रुक जा। जा, कर ले काम। तावली सी ल्या दिए ड्रेस मेरी। घर है यो। तो मन्ने भी मेरा घर है। उजाड़ में ना बैठे तुम, ठीक है? के चल रहा है? तो इसने बेरा कोनी के, अक मन्ने कपड़े चेंज करने हैं? तो बेरा है तो तू ढंग तै भी बोल ले, बहू बन गई, इस घर की बहू है तू, इज्जत सै। अरे ये संस्कार है के? इतना तेज बोलणा, माँ नै बिल्कुल भी पसंद कोनी ये चीज। अपणे हिसाब तै अदब तै रहो। फेर मैं माँ की पसंद तै चालूंगी के? अक माँ जिस तरियां कहवेगी मैं उसे तरियां चालूंगी के? और किसके कहणे पे चालेगी, हैं? कि तू ही मेरी माँ बनेगी इब? हिसाब तै, ढंग तै रहणा पड़ेगा, बता दी हूँ तेरे तै। अर थारे बीच में जो भी है, अपणा खुद सुलटो अर हिसाब तै। नू नहीं तेज रुक्के मारोगे। तो मन्ने कोई ऊंची आवाज में बात ना करी, अर या मेरी बाण है, तो मन्ने देखणा कि इसके गेल्या क्यूकर बात करनी है, क्यूकर बात ना करनी है। थामने बीच में बोलण की कोई जरूरत कोन्या। धणी हूँ मैं तेरा, बीच में बोलण का हक सै। अर वा इस घर की मेहमान है, मन्ने बता दी दे, जो तन्ने काम करवाणा अपणे ढंग तै करवा, अर हिसाब तै। मेहमान है थारे खातर, मेरे खातर तो मेरी बाण है, अर बाण भी क्या है, नौकरानी है या। हाँ, तो जो भी कुछ है ना, अपणे ढंग तै। बताऊं तेरे तै बार बार मैं, एक चीज नै बार बार मत कुहावै। मेरे तै ज्ञान देण की कोई जरूरत ज्ञान देण की नहीं, मैं समझाऊं हूँ, ज्ञान नहीं देंदा हूँ। हिसाब तै रह ले, जो तन्ने काम करवाणा करवा, ना करवाणा मत करवा, बैठा उसने मेरी ओड़ तै, पर किलकी तो ना मारे। तो हमने क्यों दया आवे उसके ऊपर? उसके ऊपर दया कोनी आंदी मन्ने, इस घर खातर आवे है। बात सीधी या है, समझ में आवे तो तेरे ठीक सै, ना हो बता दे। इस घर का माहौल बड़ा शांति प्रिय है, हिसाब तै रहवै है हर आदमी। तो मन्ने कौन सा तांडव कर दिया उरे? काम की भी नहीं कह सकती के मैं किसे ने? कानां में ना लिकड़े, काम की ना कह सकती। घर की बहू है, काम तू खुद भी कर सके, तेरे हाथ पां टूट कोनी रे। आज पहला ही दिन है और आते काम लाग जाऊं मैं, थमने काम की लाग रही है। अच्छा, चलो कोई ना, तेरी माँ ने नौकरानी भेज रखी तेरे के लिए, तो वा कर लेगी काम, तो बैठने खातर भेजी सै। तो बस, तो फिर क्यों बीच में बोलो हो? मैं अपना आप करवा जानू ना काम। हाँ, तो आवाज मंदी करके। मेरी आवाज तो इसी है। इसी है ना, तो माँ की आवाज जिस दिन लिकड़ेगी ना, उस दिन तेरा समझ में भी आ जाएगी। और सुनी डाल, फिर तू खुद ही काम करने लग जाएगी। बताऊं मैं। ले आओगी के? इब देख लिया, 1 घंटा हो गया गई ने। फिर कर दिया काम है? तन्ने नू बेरा था, वा रोटी खावै थी, हैं? खावै थी, घणी भूखी मरै है। मेरे तै तो ना पूछी। तू घणी गर्मी मरै है। आते वा जिमाई है। इसे तन्ने भी जिमा देंगे, सुनी डाल, जे जिमण आले पानी का गिलास ताई ना दिया किसे ने मेरे ती। तो नौकरानी ल्या रही, वा ए देगी तेरे तै सारा किमे। तो मैं उससे कहूँ तो थारे जोर पड़न लग रहा। हाँ, तो कह, सुनी डाल, किलकम किलका मत होवे। हाँ, सालू जी, पानी का गिलास ले। हाँ, नू बोल। हाँ, मेरा बोला जूत। जूत तो मेरे ला बोल गया जी, समझ में ना। चले जाओ, मेरे सर में दर्द हो रहा है, गर्मी में पहले जी दुखी हो रहा है मेरा। ओहो, फिर एसी ना ले। थारे घर में आग लग रही है, पंखा तक ना लगा रखा है। सालू ए। हाँ जीजी। 1 मिनट में ये कपड़े धो के सुखा दे। ये भाई पाछे धो दूंगी। जब कह्या जा ना काम है, उतना ही करया कर तू। तो जीजी, बारिश का मौसम हो रहा है ये। हाँ, तो इसके मारी तो कहण लाग रही हूँ, बारिश का मौसम हो रहा है, बाद में सूखण ना गे। तो फिर मेरे खातर चाय नाश्ता बना दे। हाँ, चाय नाश्ता तो पहले बना दूँ, ये क्यूकर सूखेंगे, घाम लिकड़ते धो दूँ। जितना कह्या जा ना उतना ही कर लिया कर, हजार बार समझा दी तू। अर चाय नाश्ता आज सालू ना बनावे। तो कौन बनावेगा? तू हर बार इसकी मेर क्यों लिया करे? अरे बावली, माँ अर बाबू आज जा रहे हैं भ्याणी, किसी का एक्सीडेंट हो गया था, उस ते मिलण मालण गए हैं, और आज कपिल भी आणा है, तो उनके गेल ही आ जाएगा। आज वो बाहर पड़ा है कपिल, तो तन्ने बेरा होगा। अर माँ कह के गई थी मेरे तै कि बहू की पहली रसोई है, रसोई बनवा लिए। मन्ने बनानी है? मन्ने कुछ ना बनाना आता, ना रोटी सब्जी बनानी आती, ना चाय पानी, कुछ भी ना काम करना आता मन्ने। फिर सीख ना, सारी उम्र न्यू ही काम चल जाएगा? तेरी माँ के घर ना काम ना सीख्या तन्ने, आड़े सीखना पड़ेगा और करना पड़ेगा। माँ कह के गई है तो बनाना पड़ेगा सब किमे, जो मीठा सीठा बनाया करे, जो भी साग पूरी, सब किमे बनाना पड़ेगा। मन्ने काम सीखण की के जरूरत है? या नौकरानी भेज राखी, इससे मारी भेज राखी है कि मन्ने काम करना नहीं आंदा तो या करेगी मेरे हिस्से का काम। अच्छा। और तन्ने तो खाण तै मतलब है, चाहे बेशक मैं बनाऊं, चाहे सालू बनावे। इस घर की बहू कौन है? वा है कि तू है? बहू तो मैं हूँ, तो नौकरानी क्या भेज राखी ना? अरे जो ये रीति रिवाज सै वो तो तू ही निभाओगी, के वा निभावे ये रीति रिवाज भी? फिर फेरे भी वा ए ले लेंदी, घर प्रवेश भी वा ए कर लेंदी। थारा किमे तावड़ लाग रही है, भाज के माला घाल दियो एक बार उस्से कै, उस्से ने बना ले लुगाई। माला तो तेरे घालनी पड़ेगी, ढंग ती ग्या, और तेरी फोटो टांगनी पड़ेगी, सांझ सवेरे तेरी पूजा करनी पड़ेगी। जो कही है ना वो कर, ना बनाना आंदा तो उस पर सीख, ठीक है? उस पर बनवाना कोनी। तो थोड़ी सीख्या जा है। तो और कद सीखेगी, हैं? कोई अपनी माँ के पेट में ना सीखता, सारे जन्म लिया पाछे सीखा किमे न किमे। कोई जहाज उड़ाना और कोई सब्जी बनाना और कोई रोटी बनाना, और कोई मास्टर बना है तो बाहर आके सीखे सै। न्यू नहीं कि माँ के पेट में सीखेगी तू। आवाज नीचे करके भी बात कर सको हो, डांटना जरूरी ना है। जब एक बार थारे तै कह दी कि मन्ने कुछ भी नहीं बनाना आता, तो क्यों जोर लगा रहे हो? खाण तै मतलब है ना तमने। कौन सूं मैं? धणी हूँ तेरा, तन्ने इतना भी ध्यान कोनी के? अर खाण तै मतलब हो ना तो होटल में मंगा के खा लिया ना, बहू को ल्यावा ना इस घर में। चल। सेवा पानी खातर ल्याई होगी तू। तो चल ठीक है, बना दूंगी फिर, जाओ बना दूंगी। सालू, सालू, फिर ना क्या चाल के खड़ी हो जा। हाँ, चाय बनाऊं तेरे खातर। हाँ, 1 मिनट में चाय ल्या के ना, अर ये कपड़े तो बाद में धो लिए। एक काम कर, तन्ने जितनी भी रसोई में कुछ भी बनाना आवा है ना, फटाफट 1 मिनट में बना दे। 1 मिनट में बना दूं? हाँ। तो मैगी थोड़ी बनानी भाभी, 2 मिनट में बना है। मेरी बात माननी कोन्या कितना है, करूँ के माँ धोरै फोन है? मैं तो पूछ चलो, थोड़ा हाथ का दूंगी मैं। बहुत दिन हो गए मन्ने देखती आणा, उरै पास तेरे पर जाम गए हैं। के कही मन्ने? हाँ, तो बना दूंगी। बना देगी ना? एक चीज भी जा अगर न्यू लगा दी ना, अगर भाई या चीज बढ़िया ना बनी, तो उस्से टाइम तेरा बढ़िया तेरा थोबड़ा बनाऊंगी फिर मैं। तावड़ कर ले। और हरामजादी जो भी कुछ सुनन लाग रही हूँ, तेरी वजह तै सुनन लाग रही हूँ मैं। तावड़ी तावड़ी हाथ चला ले, पहले 2 घंटे खपा राखे तन्ने रसोई में। फिर मन्ने तू एक बात बता दे बेबे, आए मैं के थकती कोन्या? थकण आला में जोड़ राखी तू। हाँ हो, कितना सामान बनाया मन्ने, 2.5 घंटे लागे रसोई में, और फिर तेरे कपड़े धोए और छात पर सुखा। जितना बनाया ना उतना खाओ भी की तू, खातियां ने तो ना पीछे छोड़े। रहन दो, किमे बचा है तो दे दो ना, के मन्ने खाण ने ना। मैंने वो जबान मत ना लड़ावा तू, जितना कहूँ ना उतना काम कर लिया कर बस तू। बहुत भुकाण लागी उरै पाछे तू। किमे भी ना थापती। अपनी औकात ना भूला तू। बेरा। मन्ने बेरा जिसे पाख लाग रही है तेरे। और के कर दिया मन्ने, के पाख लाग दिया? एक तो सारा काम करण लाग रही। सब कुछ दिखण लाग रहा मन्ने। जो तमने मन्ने मत ना चलावा तू। जो रसोई तमने झाड़ू उठा के उल्टी मारूंगी, बता दी है। एक बार फटाफट झाड़ू काढ दे। जो रसोई तमने बनानी चाहिए थी ना, वा भी मन्ने बनाई। और क्या करूं? क्यों बनाऊं? तू रही रे, क्या खतरा ही है? बहू तू है के वा है? बहू तो मैं हूँ, या क्यों है? फिर रसोई तो इसने क्यां तै बनाई? फिर के बात होगी, इसने बनाई, मन्ने बनाई, या के बात है? अच्छा, तेरे आदमी ने बांट ले फिर या। आदमी ने क्यों बांट लूंगी? बस तो फिर एक बात है तो कोई दिक्कत ना है, इसने भी रख ले उस्से कै। रोटी सब्जी तो कोई भी बना सका है, के मेरे हाथ में कुछ घणा स्वाद आओगा थमने? चुप! पहली रसोई थी ना, पहली रसोई में पहला हक बहू का हो है, ना कि उसकी बाण का। इस तै हमने कुछ लेना देना नहीं है। म्हारे घर की बहू तू है, और या कोई काम कोनी करे, सारे काम तू करेगी। हम ना चाहते अक इस घर में कोई ऐरा गैरा नत्थू खैरा वो आके पां जमावे। तो यो ऐरा गैरा नत्थू खैरा कोनी, या मेरी बाण है और मेरी माँ ने इसे वजह तै भेजी है कि मन्ने कोई काम नहीं करना आता, तो मेरा हिस्सा का काम सीख, काम सीख। तो सीख लूंगी, भतेरा टाइम पड़ा माँ। कद पड़ा है? अगर सीखण आली होती ना, तेरी माँ ने लखण होता ना, तो तन्ने घरां ए सिखा के भेजती। अक हाँ, ससुराड़ में जाके बेटी काम करना होया करे। पहली रसोई भी बनवाओगी तेरी सासू, झाड़ू, पोछा, बर्तन। हमने कदे नौकर तो पहली रसोई बन गई ना। मैंने कोनी। क्यों कलेश करे है? जाण दे। बेटा, रुक जा। मन्ने न्यू कह दी ना, अक ऊंची आवाज में बात मत करे, मेरा बीपी हाई हो जाएगा, मत ना मन्ने उकसावे। मैं न्यू कहूँ, तमीज तै रह ले। अर ईब सुन मेरी बात, जितना खाणा इसने बणा रख्या ना, सारा गाल में बगाऊंगी, अर दोबारा खाणा तू बणावेगी। समझ में आई बात? यो के मतलब हो गया? जब बना दिया तो खाया ना जागी थार पे? बाण की मेर आवे है ना, तो उसके पीहर में रह के, म्हारे घर में दखलअंदाजी बर्दाश्त नहीं करूंगी मैं, ना तो चलती के पा दिखा दूंगी, 2 मिनट लाऊंगी। चुप! बुरी शक्ल की बेरुई। छोड़ माँ, जाण दे। हाँ। जा भाभी। समझ में आ गई? रसोई बना दे, चाहे छोटी मोटी चीज बना दे, पर तेरे हाथ की बना दे, क्योंकि म्हारे जो पितर है ना, वह भी बाट देखे हैं अक इस घर में जो बहू आई है, वा मुंह ढक के और हमने खाणा खुआवेगी, क्योंकि पितरां तै बड्डा कुछ ना होता धरती पे। अगर आशीर्वाद आगे तै चाहिए ना, तो उनका बहुत जरूरी है, जिंत्यां तै फालतू। आई बात समझ में? वह तो आके बेरा ना चुप हो जा। पर ये जिंदा पितर गैल पड़ गए मेरे। सुधार के बात करिए मेरे तै, और ऊंची आवाज बना अपने धणी की पसंद कोन्या। तेरा सौदा के है? डट जा ना माँ। मंदी ना बोले ना भाई, असल में यार। मन्ने बता माँ। वो आच्छे कर रही है। अरे तो आच्छे कर रही है, वा कुर्सी अपनी, मतलब वा कुर्सी पे बैठी और उसकी बाण काम करण लाग रही। क्यों? नौकर ले रही है गैल। तन्ने मेरे ती तो कदे नहीं नौकर ला। बाण ने जब कोई दिक्कत कोन्या से तो तू क्यां तै उछल उछल के पड़े है? अरे वो बने बनाए ने तू बाहर बगा देगी, इसने बनाना आंदा कोन्या, उसने फिर मैं बगाऊंगा। मन्ने दिक्कत है, मन्ने दिक्कत है। बाबू, के चाल रहा है इस घर में? मान दे, के तमाशा चला रखा दोनों ने? बैग ठा। माँ की चाल रही है इस घर में। उड़ै पढ़ाई का स्ट्रेस है, आड़े घर का देण लाग रहे तुम। तू बैग ठा और भीतर आ, तन्ने सारी बात समझाऊंगी, के होया, के ना होया। फटाफट आ। काम हो रहा है इस घर में। आए माँ, तू दादी ने समझाया करे ना। कितना काम करूँ, फिर भी नू कह दे है, थम बैठ्या ना करो, काम लागी रह्या करो। बेटी देख, मेरी तो हिम्मत होंदी कोनी उसके आगे बोलण की। अर किमे नी, बड्डी बडेरी है, कह दिया करे है, बड्ड्यां की गाल अर घी की नाल। अर मेरे तो मार भी दिया करदी, तेरे मारण तो कोन देंदी मैं, भोंक भाक के आपे रह ज्या है। माँ, वा बात तो तेरी ठीक सै, फिर दोफारां में भी आराम ना करण दे, के बेरा कितना काम ढूंढ के ले आवे है। किमे नी बेटी, काम तो आदमी का करम हो है, अर अपना ही करां हां, के और किसे का बतावे है। आई, ये दादा। हाँ, के कहती? वाड़ तूड़ भी डाल दिया करे सै। बड़े छोटे मरे कोन सी पे। तो कौन देखा है? ना, आँख मीच की लिकड़ जा, पर चाल ना पल्लन ठीक रख्या कर। पल्लन मैं के सिर उघाड़े बैठी, सिर पर तो है लतड़ा। अरे या बहू बैठा रखी सै, एक बात बता, वो गाबा धोण की कही थी, उनमें आधा मैल पड़्या सै, बड़े ढंग से कोन धो ले, ये तेरे भी तो फुक्का सै। हाँ। मैं न्यू कहूँ था कि बगा सारी भाजी न्यू की न्यू बची धरी सै, उसमें किमे खा लो और किमे बांट दो ना, वा खराब हो जाएगी, कोई लाग जाएगी उसमें। अरे ले तो आए थे, हमने तो बतेरी खा ली, ईब कोनी खांदे देवर, म्हारा तो मीठे तै जी उतर रहा है। ते भाभी, वो इतना सामान धरा है, वो खराब होगा, तुमने खा लिए तो क्या होया? किमे ले आओ, अपनी रिश्तेदारी में पहुंचा दियो, अपने भाई भाण में पहुंचा दियो, किते तो काम आओगा वो मीठा। समझाओ ना माँ इन्ने। समझा रखे सै, आड़े तो बतेरा काम सै, अर रिश्तेदारी तेरी के बड़गी, भेज दे किसे का भेजा उड़ै। अरे एक बात बता, छोरा ब्याह वो तो ठीक है, अर वो टींगरी गेली क्यों ल्या राखी सै, हैं? तो माँ, मैं कौन सा अपनी मर्जी ते ले आया सूं के? ये बहू की माँ ने खंदाई है, न्यू बोली मेरी छोरी पे एकली पे काम बनता कोन्या, या बीमार रहे है, या इसका उड़ै हाथ बटा दिया करेगी, मदद कर देगी। मखा ठीक सै चाल, इब छोरा ब्याहना था तो ल्याणी पड़ी। ना, या बात तो ठीक है देवर माँ, सारा कुणबा में थू थू हो रही है। जब भेजणी ए थी तो कोई नौकरानी भेज देंदे, छोरी ने बता कौन भेज्या करे गेले। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? आखिर उसकी उम्र देख, उस बहू की छोटी भाण सै वा, अर तम इसी बात करण लाग रहे हो तो बाहर के तो बात करेंगे। अरे तू तो खानाबदोश था ए, अरे इसा खानाबदोश तन्ने रिश्तेदार मिल गया, हैं? अरे या रिवाज इब तेरे घर में नई चाली सै, अक जवान छोरी गैल भेज दी, किते सै भी या रिवाज, हैं? सारे गाम राम में थू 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 हो रही सै, अक जवान बेटी गेली भेज राखी सै, कह्या खाना सै वो, ब्याह की घाल दे, किते काटे उसकी रांद। ए माँ डट जा ने। हाँ बेटी, हाँ बेटी, थोड़ी चा कर दे ले, पी जाऊंगा, हार सा रह्या हूँ। बना दे, इस खातर दूध में पत्ती गेर दे, भले काम करे सै। मेरी बात सुन, वो टींगरी ने उल्टी खंदा दे, क्यों खामखाई नाक कटवा रखी सै? माँ, डट जाया करे, तन्ने तो सिर्फ बहाना चाहिए। खोट तो बता दे, कसूर के है? बालक ब्याह दिया, खर्चा ए तो करया होगा, दुखी ए तो होया होगा, अपनी जिम्मेदारी निभाई सै, तेरा सरकारनामा तो ऊंचा करया होगा मन्ने। मन्ने क्यों कहण लाग रही है? मैं जाणूं तेरे किस बात की खुंदक सै, मेरे ऊपर पिल पड़ी खामखा बिना बात। तो सदा रांडिया था, गुलाम था, रांड का गुलाम में रहेगा। उसका भूत तेरे भीतर तै कदे ना लिकड़े। ए माँ, ये दो जोड़े हाथ, मन्ने बिना बात में कुछ मत कहा कर। आया था मैं भलाई करण खातर, किसे के दो गरोली मुंह पड़ जाएंगी, अरे कोई दुआएं देगा, लेकिन तू ना अपने हाथ तै कदे भलाई करे, ना मेरे हाथ तै किमे होण दे। या बहू आई थी बेचारी चा की दो घूंट बूझण, इतनी सुथरी कह के सुणा दी इसती, वा इसी मन्ने चा प्यावेगी। अरे हाय मैं हूँ, मैं बदमानस, जब थारी चा पी जाता है, जा हूँ मैं बिना चा पिए। तू कह दिए तुमने डोके। कहण आया था कि लड़न आया था? इतना ऊंचा बोलण की क्या जरूरत है? ठीक ए तो कहण लग रही है माँ। सच्ची कह दी ना, आंख में आंगळी मार दी। ठीक सै माँ, कोई बात ना, मैं गलत सूं। अच्छा भाभी, मैं ऊंचा बोलूं, मैं लड़न आया था अर मैं लड़ के जा सूं। तेरी लुगाई ने अर थारे घरक्यां ने कुछ ना कहो, सुणे सुणे जाओ थारी। ए बेबे, लुगाई तो ऐसी घाला खप्पर भरणी आई थी, उसने घर में माणस नहीं सुहाया। सब तै पहले तो वा रांडी मेरे गेले नू राख्या करदी, पेची भिड़ाई राख दी। बूढ़ा माणस घर का कड़े चल्या जा। न्यू ऐसा गांठ तो कोई कोनी माँ। के चाला हो गया आज? इब लग छात पर ना ही राहुल आले साले। आजा गजबण, तेरे खातर ते कति गामड़ा में खड़्या हूँ। रंग भी बदली हो गया 2 दिन में, फिर चांद नजर नहीं आण लाग रहा। किच्छी रहगी? अरे। हाँ, अरे। के देखण लाग रहा है? अरे कुछ ना भाई, मैं तो खड़ा था। हैं? के बात है? माणस कोनी होगी तू? तो माणस सूं मैं तो, और जनानिया सूं। जनानिया है फालतू तू। राहुल है, हरामजादा। धक्का मारने की जरूरत नहीं है, गाल नहीं देगा, क्या बताऊंगा? आंगली नीचे। आंगली नीचे। मुंह बिना कम पिटण लाग रहा है। अरे। तेरी माँ का लोग ना देखे ऊपर फिर। अरे डट जा, गाल नहीं दिया करते भाई, के बात होगी, लड़न क्या लाग रहे हो? राम राम बेटा। देख चाचा, बिना काम सिर होण लाग रहा है। अरे कोई बात भी होगी, बिना काम मेरे सिर ना होता कोई आके। 2 दिन खातर मेरी साली आ रही है। अरे मेरी सासू का नहीं चक्करी बांध राखी कती। ओ भाई, माणस ने सौ काम लाग रहे हैं, जिद गाल मार रहा हूँ मैं तो, खामखा तू करण लाग रहा बकवास। फिर इसका मतलब ये झूठ बोले है? हाँ। मैं अच्छी तरियां जाणू हूँ तेरे बरग्यां ने, कटवा के ढाडी मूछ, नमूसी है तू, चावे के सै? अरे तो किसे के घर में कोई साली सपटी आ जाए, तो न्यू सोच के आया करे। हाँ, कोई बात ना, अपनी बाहण के घर में चली जाऊंगी, इसका के मैं काम करवा दूंगी, थोड़ा हाँ मदद करवा दूंगी। और तेरे बरगे लफंडर काम के ना धाम के, घर ने कितना संभालते कोन्या, पढ़ते ना लिखते ना, ना काम धंधा करे। अरे, तू छोड़ दिया ना। मेरी तो सुन ले। छोड़ दिया ना, छोड़ दिया ना, छेड़ो तुम। मारी का? फिर खड़ा होगा। मारी। कोई, चाचा गलती होगी। भाई, गलती होगी तेरे ते। कोने उतर गाल में कूदूंगा पीछे। कोने हुआ पीछे। हैं? किसे की साली? बाहर बेटी तेरे घर में कोन्या के? तो उन्हें छेड़ ले। तो, बस, बस तो। उन्हें क्यों ना छेड़? तोड़ दिया पग। उन्हें क्यों ना छेड़? हाँ भाई, पहुंच गया था मैं। अरे बाबू और आ गए थे बस स्टैंड पे। हाँ, ये तो 20 दिन पाछे मिलांगे, छुट्टी पूरी हो पाछे। हाँ, ठीक सै, घलवा ल्याऊंगा लाडू, खा लिए। ठीक है, करूँ भाई। ठीक सो? मैं तो ठीक सूं, तेरी बता। बस मैं भी। बोदा हो गया यार, उड़ै रह गए थे अभी। के करूँ, मैस की रोटी खा खा यो हाल होना था। नू बता, किसा को होया? इब तो तेरा फाइनल ईयर चल रहा है, उसके पेपर पापर भी हो लिए, किसे को होए हैं? भाई, पेपर तो सारे बढ़िया गए हैं, तैयारी तो बढ़िया कर रखी थी मैंने, बस रिजल्ट की बाट है, वो आ जाएगा। सही है, मेहनत करनी है, कोई हार ना होया करे। अरे फिर आगे की तैयारी सै? भाई, आगे तो बस या है, जॉब मिल जाए बढ़िया सी। सही है, बढ़िया सी मिलेगी, क्यों कोनी की मिलेगी, हैं? तो पढ़ाई में कमजोर थोड़ी हूँ, तू मेरी ढाल है। भाई, बस थारी दया है, तुमने पढ़ा दिए। अरे भाई, तै पढ़या जी पढ़ा दिया, और ना पढ़ा तो कुकर पढ़ाऊं, कोई धक्का होया करे इस चीज का। पर एक चीज है भाई, मैंने तेरी खातर एक फैसला लिया है, तू माने तो तेरी इच्छा, और ना माने तो तेरी इच्छा, तेरे पे कोई जोर जबरदस्ती कोनी। भाई, तमने फैसला लिया तो मैं सोच समझ के लिया होगा। फैसला यो है कि अपने घर में जो सालो आ री है, मेरी साली, तेरी भाभी की बाण, उसके गेली तेरा ब्याह करने की सोचूं था मैं तो। देख भाई, अगर तन्ने कोई बाहर पसंद हो तो कोई दिक्कत कोनी, हाँ ना में जवाब दे दे, तेरे पे कोई दाब कोनी। भाई, थारे तै बाहर जाऊंगा कित मैं? तमने सोच समझ के लिया हो फैसला, ठीक सै, मैं राजी सूं, तम जिद करोगे ना, मैं राजी हूँ। भाई, बात या है, तेरे इस फैसले तै उसकी जिंदगी सुधर जाएगी बेचारी की, ना तो माँ ने भी बताई होगी तेरे तै। बेरा। अरे मैं भी बताऊं, घणी खराब माटी हो रही है बेचारी की, अर घणी शरीफ सै, अर घणी समझदार है, वा ए घर संभाल सके है ना। तेरी भाभी का तो तन्ने बेरा ए है, किस हिसाब की सै। ठीक है भाई, नू भी जॉब लाग जाएगी, रहना तो उसने घर नै है, सारा भाई संभालना है। ठीक है, तन्ने बाहर ना कमाना सै। अर मैं तन्ने कहूँ सूं भाई, मेडिकल की तैयारी कर ले, तन्ने तो नॉन मेडिकल तक रखा है सब किमे, अपने मेडिकल की तैयारी करे तो गाम में कोई अपना दुकान खोल के बैठ जाइए। कोई ना, मैं कर दूंगा चालू यार। हाँ, अपने तैयारी कर, अर मैं दिखा, मैं बात करूँ सूं भाई। बता दी, भी कोई तेरे दिल में बात हो या किसे छोरी ने पसंद करता हो ना, तो थारी हमेशा मानी मन्ने, आज भी ना मानूंगा। भाई, मानण की फर्क हो, अर यो है, सारी उम्र का जीवन साथी चुनना हो, सही हो। आप जमा टेंशन ना ल्यो, तमने किमे सोच्या होगा, तद या बात कही है अड़ा के। सही है भाई, मन्ने तेरे तै या आस थी के मेरा भाई मेरी बात ना मोड़े। चल ठीक सै, आ जा, क्याड़े फोन पर लाग्या रहा, रोटी पाणी भी खा ले। चलो, चलो। हरे कृष्णा गोविंद, हरे विष्णु भगवान, हे भगवान, परम पिता परमात्मा, सुख शांति। आई नी मीरा? हम्बे, वा क्यां नै आवै थी, वो तो बाट देखे सै। अक ओड़ में मेरे घर की कोई इसी कच्ची मंदी बात ठा जाऊं ना, अर मेरे मुंह में गोबर दे देवे। के कह दी? वही बात उनकी पुराणी, थारे घर में और सवासण जवान छोरी के करण लाग रही सै? दुनिया के कहेगी, तमने शर्म कोन्या आती? क्यां खातर उसने राख रहे हो? के काम सै उसका थारे घर में? खंदा क्यों ना देते? बेशरम है। तेरे ना के न के कह बगाई, मैं थोड़ा बोल बाला खड़ा रहा, मेरे धोरै तो जवाब नहीं था उसी देण ने। देवेगा कित तै जवाब, होगा जब देगा ना। या बात मैं कितनी बार कहूँ था, मेरी तो कोन्या सुणी तन्ने, आज उनकी सुण कै आ गया। या बात शुरू तै रोण लाग रही हूँ मैं। मखा जवान छोरी घर में राखणी ठीक कोन्या। तो मेरा तो कोई कसूर भी कोन्या, इतनी उसने मेरे तै कह बगाई, आखिर मैं भी तो उनका अपना ही होऊंगा। मेरी भी सुण लो, इस जवान छोरी खातर ये फैसला करया है मन्ने एक। अर खंदावै है के भाई? खंदांदा कोनी, पर मन्ने एंटे उरा राखणा चाहूँ उसने, इसा फैसला लिया है। के फैसला ले लिया भाई? फैसला यो लिया है माँ, के सालू का अर कपिल का ब्याह करवा द्यां। बावळा है के तू? किस तै बूझ के लिया यो फैसला? हम मर गए? माँ, थारे तै बूझी है। अर एक बात और, थमने बेरा कोनी, या सौतेली है। अर काल नै इसकी माँ बेरा ना किसी खराब माटी करेगी के नहीं। अर थमने आड़े देख राख्या है, के खराब माटी करी राखे सुनीता इसकी। अर ब्याह हो जाएगा तो बराबर नी हो जाएगी, हक मिल जाएगा इसने। अर फिर संस्कार कितने अच्छे सैं, काल नै किते और ब्याह करांगे अर सुनीता तै भी गई बीती आगी, कड़ै बड़ेगी तैं? या बात तो ठीक है। एक बात बता, आज दी सालू ती तन्ने किमे भी कही हो, इस बहू ने किमे भी कही हो, बोली नहीं है मुंह खोल के, सारे काम आवण लाग रहे, उसने बोलण चालण का तरीका, सलीका सब किमे रहा, छोरा हमने ब्याहणा। इज्जत तो है भाई इसके मन में। फिर सारी शर्म लिहाज इसने बेरा, घर का काम या करे, अर सबसे मेन बात या है कि इस छोरी का जीवन सुधर जाएगा। भाई, मैं तो सूं राजी, देख। हाँ। इस मामले में। ठीक सै, जब तुम राजी हो तो मेरा के दिक्कत है? और? अरे तीनुआं का दिमाग फिर लिया के? उस छोरी ने मैं अपनी बराबर नी बनाऊंगी के? क्यों? चाल गया के थारा दिमाग? बाहण सै तेरी बेटी, तू क्यां तै उसतै इतना खार खा री सै? इसे घर में तो आओगी दोनों बाहण आराम। क्यों आओगी इस घर में? नौकरानी है वा, और नौकरानी कदे मेरी बराबरणी नहीं बन सकती, और इस घर में तो कदे भी ना राखूं मैं उसने। तो फिर के बात होगी? तू काम कर लिए, वा बैठी रहेगी। मैं काम क्यों कर लूंगी? और तू, तन्ने घणी दया भावना नहीं जगा राखी उसके प्रति। के दिखण लाग रहा है? आदमी उसका है, तू मेरा है। अरे, इसकी तो घणी जुबान चाल रही है। जब या इतनी जुबान इब काटै है, भाई तेरा मार भी सकै है या। यो तो मन्ने बेरा ए सै, कोई संस्कार इसमें कूट कूट के भरे सै, वा तो बेचारी पागल सै। अरे बात सुण, तू इस फैसले तै राजी कोन्या ने? कती भी राजी कोन्या। तू बराबरणी कोनी बनाना चाहवै? कोना बनाना चाहती। तो बैग तो बेरा होगा किधर है तेरा? बैग ने पैक कर अर लिकड़ आड़े तै। वा तेरी बराबरणी रह कोनी गी। अर सुण, थाने में जांदी हो तो थाने में, कोर्ट में, तहसील, चौकी, कित जाणा हो, उड़े चली जाइए। अर तेरी माँ तो रह रही है। तलाक के कागज? बैग पैक करके मैं क्यों जाऊंगी? इस घर में ब्याह करके आ रही हूँ, कोई भाज के थोड़ी बड़ तो उसका भी ब्याह करां हम, ठीक सै? भाज के ना बड़ रही, तन्ने तो जमा ए इज्जत बेइज्जती का ख्याल कोनी। तू मेरे माँ बाप ने इस तरह बोलण लाग रही है, जणे तेरे बेटा बेटी है। अर बेटी, तू न्यू कहण लाग रही, तन्ने उसकी गेल्या ना रहना, हम तो तेरा समाधान करण लाग रहे हैं। जो जा अपने घर ने। काम करा। तेरी माँ आगे आगे तेरा काम करेगी ना, और तू तेरी माँ के आगे आगे काम करेगी, जिब सही होगा। जिब तेरी माँ ने बेरा पाटेगा बेटी का दुख क्या है। अरे वा दूसरे की जामोड़ी है, पर पालोड़ी तो तेरी माँ ने है। कम से कम इतना तो दया भाव होना चाहिए उसमें। और तेरी तो बाहण है, सदा तेरा करया, फिर भी तेरी इतनी थोड़ी घणी भी शर्म कोनी उसकी खातर। शर्म है कोन्या भाई, बरतेगी कड़े तै। और तलाक भी नहीं दूं, तेरी वा खराब माटी करूंगा, खा ना कुत्ते खीर, जिब्बे तेरी माँ के चार आँख होंगी दो की बजाय। जा सके इस घर तै, वा इस घर की बहू बनेगी। बैग ले दे। ना माँ, मैं तेरे पैर पकड़ूं। मेरे पैरां में के गंगा लाग रहे हो, पर इतनी बड़ी गलती थोड़ी ना करी है मन्ने। मैं बस न्यू कहण लाग रही हूँ कि वा छोरी इस घर के लायक कोना, इस मारी को। लायक कोनी, लायक तो। लायक ना लायक हमने ना सिखावे, हमने बेरा है कुण बालक लायक सै अर कुण ना लायक सै। ठीक सै, इस घर की बहू बणेगी ना, तो दूसरी शालू बणेगी। तेरी माँ के कान ना काढ दिए, शामिल होवै खुशी में तो आ जाएगी, अर ना शामिल होणा चाहती ना, तो हमनै उस बात की भी कोई दिक्कत ना है, हम फेरे करवा जाणा हां। करो भाई तैयारी। सही बात है। ठीक है ना? हाँ, और के। आगी समझ में? सोणी ढाल। अरे ईब उसके बराबर में काम करेगी तू, ना कि उसनै कोई नौकरानी की ढाल बरतेगी। इस घर की इज्जत हो चुकी है वा, जब हमनै मान ली तो। अर तू भी इस घर की इज्जत सै, जब सोणी ढाल रहेगी तो। ना तो बारणा दिखे है तन्नै। बैग पकड़ा के मारूंगा दे के। न्यून जाणा है कि न्यून जाणा है बहू?